तो सचमुच इन्ना रोगाड़ी पतरा टोली बेड़ो राँची नू नम्है समाज, नम्है धरम ती नन्ना धरम दर केरका रहचर इन्ना आर किर्रियर अदि गही जो शुद्धिकरण और आर गही जो वापसी गही जो खुशी रई, आ खुशी नू नम्है अक्कुन जो पनभरा बाबस रअस, पोड़े उराँव आस अम्मे निंदा लक्करस, मतलब अने छोटा सा चुक्का लेखा डाड़ा रई अदिन, और एंग्है पुजार बाबस रअस आस हूँ इसन अम्मे थोड़ा तुन्दोस चिओस और बाचस कि एम एकासे किर्तालदम हे चाला आयो, अन्नेम ईर गही एड़पन सुख शांति और प्रेम से उइके इन अख़ना बलना चिरकर करचर बहरी। बीच में छेड़ते हैं। अम्मे टेढ़ा, है ना? अम्मे टेढ़ा। ओहरा के ना? ऊपर तीसरा समय ये और अम्मे ये तिल का लिखो। आराम से, आराम से। तीन बार। तो ये पहान बाबस हिकदस, ओंगा उराँवस, इस चाला आयो गही नामे तुरु इसन इन्ना कोबी, डंडी कोबी बरचकादम, चाला कोबी बरचकादम, इयन्ती अम्मे ओथरार की एम अक्कुन होअर की कालोम और इया सिरा सीता गही जो अम्मे रई अदिन हूँ एम मिलबोम। तो एन बओन की अइया सिरा सीता गही अम्मे रई साहेब ओथरा। प्रोग्राम चल रहा है। जय धरम। जय धरम। ता नम्है पुरखर गही जो शक्ति स्थल रई ककड़ोलता ता अम्मे हिको, ई अम्मे नम्है पहान बाबस और पुजार बाबस ई अन्ने नुम चिअर की इदिन और अच्छे से पवित्र नना और शुद्ध नना, अदिक बाद इदिन भजन पाड़ते पाड़ते एड़पा ले हो। इदिन अपना खाते बस नहीं सन, थोड़ा सा टीड़ा, है ना, अदिक बना ये मिल बात। अगर जगह चुपनी कादी बात मत। सादरिया से बताबा। क्योंकि जब उतने होशियार से जाके उन्हें बोल लो। बल्कि उके तो बटे लेके जातो तनी देरी। चलिए गुरु। तो ये सिरा सीता अम्मे हिको, ये सिरा सीता जो ककड़ोलता ता पुरखर गही जो रई अम्मे, अम्मे या मिलबाचकम और ई अम्मे नुम छिड़काव गुट्ठी ननर की नम्है जो बहिन गर इन्ना अरे अदिन शुद्धिकरण ननोम, तो सचमुच नम्है पहान जो कार्यक्रम रहचा आद मना मंजा केरा और फिर ईद नम्है प्राकृतिक के अनुसार शुद्धिकरण भी मना लगी रई। तो सचमुच नम्है जो रहचा पुरखर गही आ हिसाब से अक्कुन नना लक्करदम। शांति नना की रखुन हुई की रई। ई सरना धरम है। बहुत गन शांति रई। धरम का आला बलना रखुन गुट्ठी, लेकिन है जिया रखुन। नखनन सेल गजन रई। जय धरम, जय धरती माई। चुपकाने, चुपकाने। चुपकाने। दोनों नहीं जाना था बाबा, हम नहीं जाना। हमें तो धरती के नहीं देवे के बाद में पहले तो धरती के हम जाना पाए, धरती नहीं देवे के पड़ा ना, नहीं। हाँ। तो ये ओंगा पहानस रअस, आस ये चुक्कन चिच्चस और साथ साथ नू नम्है जो पुजार बाबस रअस, पोड़े उराँव आस ये मिलबाचस, सब कुछ दिन है होअर की कालोम। तो इन्ना नाम और एक तो एक खन जोर से खन नहीं थे। जोर से। चुप नहीं तो। और फिर तू लेके तूने ले बैठ में अगर कोई राय नहीं। तो सचमुच बआ चाहोन कि अक्कु इस्ते होअर की काल लक्करदम और इनके बाद नू सुमरी उराँव हिको अदि गही इन्ना मिशन धरम तरा किरकी रहचा, ईसाई धरम तरा किरकी रहचा, किर्रर की आद बरचा साथ साथ नू तंग्है जो दो जन ख़द्दर रअनर, चोदा ची मियन नामे सुमरी उराँव थोड़ा सा चोदा ची। ई दई दिम रई कम से कम एंगा लगे कि 10-11 साल पहले किरकी रहचा, 2014 नू लगभग ईर मिशन बंचका रहचर, अदि के बाद नू इन्ना तंग्है दो झन जो बेटी रअनर, अदिक नामे हिको रेणुका, और रेणुका जो उठाओ में हाथ, चोदा है, ये रेणुका मइया हिको और सोनी उराँव, ईर नम्है चाला धरम तरा नम्है सरना ख़ोंड़हा तरा बरआ लक्कनर। तो दगे जय धरम, तो दगे जय सरना, जय चाला आयो, जय चाला आयो, जय चाला आयो, जय चाला आयो, एम्है इन्ना सत प्राकृति गही नलख मना लगी, जितना भी भूले बिसरे रहचर, इन्ना अपना धरम, अपना ख़ोंड़हन अख़आ लगनर और किर्रा लगनर। जय धरम। नहीं बना था, लेकिन अभी लौट रहा है ना रे वो। तो ये बाबस रअस, ईस गही मन्ना उराँव नामे हिके, ये बाबस गही अगुवाई, ईसिम सबसे अक्कुन पद्दन बुजुर्ग रअस, ईस गही अगुवाई तुरुम नलख मना लगी। तो देखो, होरमत दौले से नना खलानो तो दोसों टा भजन पाड़ार की नाम आगे कालो तगे। जय धरम। जय धरम। मंजू, तो भजन चौदह। चुप रे लखन, तोके तो कहली बारंबार लखन। जय धरम। जय धरम।